आज बड़ बूता हे रे, लेकिन ये पीरा ह घलो तो मारी डारत हे। जात हूँ दई, छुट्टी मांग साहब ला हमर 1 महीना के ततो आप। साहब, मोला छुट्टी चाहिए 1 महीना के, मोर पीरा ह भरा जात हे साहब। हमको सिखा रिया है। अरे, अभी छुट्टी कथस ते भी, अब हमर घर के नहीं है, अब घर में बहुत बुता काम है। ऐसे तोर का चीज पीरा होत हे, त ओतकी दिन की छुट्टी लेना चाहत हस, हैं? पेट से हो मालिक, नहीं देखत है देव। साहब, पीरा भराई जात हे साहब। ए साहब, ये तो पीरा हमर भरा देत हे मालिक। देखा। अरे, तोर 1 महीना तो पहले अभी शादी होय रहिस, कैसे पेट से हो गे? ये का करिश्मा हो गे? ये तो 2 दिन पहले छोटे से दुकान रहिस, अड़की भारी गोदाम कैसे बन गे? हैं? ये असली है कि नकली है? अरे बाप रे। शादी ह एकेच महीना होत हे मालिक, लेकिन का करिहा, मोर पति ह तो काम धाम करे नहीं कके मैं रिस में जो यूरिया ला खा परे मरहा कके। मैं सोचेन सब सुत गे हे खानी खा लहा कके। हमर गोसिया घलो सुत गे रहिस, घर के मन घलो सुत गे रहिन। अरे। लइका ला घलो सुत गे होही कहत रहे। लइका जागत रहिस मालिक। सब ला झोंक लिस, ओही खा लिस। बिहान के पहात ले सरना धान बगे डंग डंग ले बाढ़ गे मोर पेट ह, देखत है दे। रातेच भर में बाढ़ गिस का दे। आहो। यूरिया रखड़ के अड़की भारी जादू। बाप रे बाप। अभी चे डहर देन कस करत हे, ते जा, जा, छुट्टी कर जा। हाँ मालिक, बहुत लगा दे मालिक। देखो, बढ़िया जाबे निशान में डहाक डहाक दी है। हाँ मालिक। अभी तो अभी निकलने वाला है कस लगा। हाँ।